मानजोर शिक्षा सत्र श्री कृष्ण कुमार जी, दाखला मैम दे स्टेट कोऑर्डिनेटर सरदार सतेंद्र वीर सिंह, सरकारी सीनियर सेकेंडरी स्कूल करमपुरा दे प्रिंसिपल श्री मती हरप्रीत कुमकुम जी की अगुवाई में असी सरकारी सीनियर सेकेंडरी स्कूल दे स्टाफ दाखला मैम दे तहत तुहाडे सामने एक नुक्कड़ नाटक पेश करन जा रहे हैं। आस है कि तुहानू ओह नाटक पसंद आएगा। आप सरकारी स्कूलों प्रति जड़ियां सहूलतां आम जनता नूं दित्तियां जांदियां आ उस प्रति तुसी जागरूक होवोगे ते अपने बच्चियां नूं सरकारी स्कूलों विच दाखला करवाओगे। खुल गया जी, खुल गया, खुल गया जी, खुल गया। की खुल गया? दाखला खुल गया सरकारी स्कूलों विच, प्री नर्सरी लै के बारहवीं जमात तक दाखला खुल गया। हां जी, तुसी अपना बच्चा दाखिल करवाउण आएगे जी? हां जी मैडम। हां जी, केड़ी क्लास विच करवाउणा जी? सतवीं जमात च करवाना जी। अच्छा, पहला केड़े स्कूल विच पढ़दा? पहला हरकृष्ण जीटी रोड अमृतसर पढ़दा जी। अच्छा, तो ओनू तुसी क्यों सरकारी स्कूल विच दाखिल करवाउणा? उत्थे जी एनुअल फंड बड़े लै रहे आ, बहुत नजायज खर्चे पा रहे आ। हुण इन्ना तुहानू पता कोविड दे करके इन्नियां कमाइयां रहियां नहीं गईयां, इस करके मुश्किल आउंदी आ फीसां देण च। ਉਹ ਜਬਰਦਸਤੀ ਫੀਸਾਂ ਕਹਿੰਦੇ ਸਾਨੂੰ ਦਿਓ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਮਤਲਬ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲਾਂ ਦਾ ਕੀ ਸਹੂਲਤਾਂ ਨੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ? ਇਹ ਸਹੂਲਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਦੇ ਜਿਹੜੇ ਐਸਐਸ ਮਾਸਟਰ ਸਰਦਾਰ ਅਮਨਦੀਪ ਸਿੰਘ ਪੰਨੂ ਉਹ ਦੱਸਣਗੇ ਕਿ ਪਹਿਲੀ ਕਲਾਸ ਤੋਂ ਅੱਠਵੀਂ ਕਲਾਸ ਤੱਕ ਜਿਹੜੀਆਂ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲਾਂ ਵਿੱਚ ਕੀ ਸਹੂਲਤਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ। ਪਹਿਲੀ ਜਮਾਤ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਅੱਠਵੀਂ ਜਮਾਤ ਤੱਕ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਕੋਈ ਫੀਸ ਨਹੀਂ ਆ, ਮੁਫਤ ਦੁਪਹਿਰ ਦਾ ਭੋਜਨ ਆ, ਮੁਫਤ ਕਾਪੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਸਟੇਸ਼ਨਰੀ ਆ, ਔਰ ਖੁੱਲਾ ਜਿਹਾ ਖੇਡ ਦਾ ਮੈਦਾਨ ਆ। ਛੇਵੀਂ ਤੋਂ ਅੱਠਵੀਂ ਜਮਾਤ ਤੱਕ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਚ ਫ੍ਰੀ ਹੋਸਟਲ ਵੀ ਹੈ। ਇੰਨੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਨੇ ਸਰ? ਹਾਂਜੀ ਸਰ, ਤੁਸੀਂ ਆਓ ਸਕੂਲ ਤੇ ਸਾਡਾ ਕੇ ਦੇਖੋ। ਅੱਛਾ ਜੀ, ਤੇ ਹੋਰ ਸਰ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਖੇਡਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਮਿਆਰ ਹੈ? ਹਾਂਜੀ, ਸਾਡੇ ਲਗਭਗ 3 ਏਕੜ ਚ ਖੇਡ ਦਾ ਮੈਦਾਨ ਆ। ਹਾਕੀ, ਖੋ ਖੋ, ਵਾਲੀਬਾਲ, ਬੇਸਬਾਲ, ਸਾਫਟਬਾਲ, ਇਹ ਗੇਮਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਕਰਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਸਟੇਟ ਪੱਧਰ ਤੇ ਨੈਸ਼ਨਲ ਪੱਧਰ ਤੇ ਖੇਡਣ ਲਈ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜੀ ਸਰ। ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਕਰਮਪੁਰਾ ਵਿੱਚ ਦਾਖਲ ਕਰਾਓ। ਆਪਣੀਆਂ ਇੰਨੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਦੇ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਦਾ ਨਾਂ ਆ ਇਹ ਰੋਸ਼ਨ ਕਰਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਆਓ ਜੀ। ਹਾਂਜੀ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਦਾਖਲ ਕਰਾਉਣਾ ਜੀ? ਹਾਂਜੀ, ਕਿਹੜੀ ਕਲਾਸ ਵਿੱਚ? 11ਵੀਂ ਕਲਾਸ ਪਾਸ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਦਾਖਲ ਕਰਾਓ, ਕਿਉਂਕਿ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ 9ਵੀਂ ਤੋਂ 12ਵੀਂ ਤੱਕ ਕੋਈ ਦਾਖਲਾ ਫੀਸ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਟਿਊਸ਼ਨ ਫੀਸ ਨਹੀਂ। ਮੰਤਰੀ ਜਿਹੜੇ 50-60 ਰੁਪਈਏ ਜਿਹੜੇ ਫੰਡ ਆ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਕੋਲ ਲੈ ਜਾਣਗੇ, ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬੱਚੇ ਨੂੰ ਮੁਫ਼ਤ ਕਿਤਾਬਾਂ ਵੀ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ ਤੇ ਵਜ਼ੀਫੇ ਵੀ ਮਿਲਣਗੇ। ਹੋਰ ਤੇ ਹੋਰ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਪਲੱਸ ਟੂ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਸਮਾਰਟ ਫੋਨ ਵੀ ਦਿੱਤੇ ਜਾਣੇ ਆ। ਹਾਂਜੀ ਜੀ, ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵਜ਼ੀਫੇ ਦਿੱਤੇ ਜਾਂਦੇ ਆ, ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਜਿਹੜੇ ਹੁਸ਼ਿਆਰ ਬੱਚੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜਾ ਵਜ਼ੀਫਾ ਜਿਹੜਾ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਕਿਸਮ ਦਾ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਆ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਇੱਕ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦੀ ਫੋਟੋ ਕਾਪੀ ਲੈ ਕੇ ਆਉਣੀ ਆ, ਬੈਂਕ ਅਕਾਊਂਟ ਦੀ ਕਾਪੀ ਲੈ ਕੇ ਆਉਣੀ ਆ, ਤੇ ਇੱਕ 10ਵੀਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਆ। ਜਰੂਰ ਜੀ, ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆ ਜਰੂਰ ਦਾਖਲ ਕਰਵਾ। ਖੁੱਲ ਗਿਆ ਜੀ, ਖੁੱਲ ਗਿਆ, ਖੁੱਲ ਗਿਆ ਜੀ, ਖੁੱਲ ਗਿਆ, ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਚ ਦਾਖਲਾ ਖੁੱਲ ਗਿਆ। ਕਿਹੜੀ ਕਲਾਸ ਦਾ ਦਾਖਲਾ ਖੁੱਲ ਗਿਆ? ਕਿਹੜੇ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਖੁੱਲ ਗਿਆ? ਸਰਕਾਰੀ ਸੀਨੀਅਰ ਸੈਕੰਡਰੀ ਸਕੂਲ ਕਰਮਪੁਰਾ ਵਿਖੇ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਜੀ, ਜਿਹੜਾ ਈ ਬਲਾਕ ਰਣਜੀਤ ਐਵਨਿਊ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਹਮਣੇ ਆ। ਹਾਂਜੀ ਭੈਣ ਜੀ, ਉਹ ਨਾ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਆ, ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਸਮੇਂ ਸਮੇਂ ਤੇ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਮਿਲੀਆਂ ਆ ਤੇ ਨਾਲ ਲੋਕਲ
कम्युनिटी की मदद के नाल स्कूल की नुहार ही बदल दी है। हां जी भैन जी, स्कूल सिर्फ बाहरों ही सोना नहीं है, स्कूल के अंदर जेडे कमरे आ वो भी स्मार्ट कमरे बने हुए आ। इतो तक की स्मार्ट कमरिया के विच प्रोजेक्टर लगे हुए आ, जिथे की ई कंटेंट राही विद्यार्थियों नू म्यारी सिक्ख्या दिती जांदी आ। हां जी भैन जी, वह बहुत वधिया जिहड़े पढ़ाई करदे आ, चंगे नंबर प्राप्त करके चंगीआं जिहड़े कॉलेज आ यूनिवर्सिटी च एडमिशन लै रहे आ। हां जी, हर एक विषय की भैन जी लैब आ, साइंस लैब आ, मैथ लैब आ, कंप्यूटर लैब आ, ते बच्चों के पढ़न लई लाइब्रेरी भी आ, ते इंग्लिश ते समाजिक सिक्ख्या दे कॉर्नर बने हुए आ। इन्ना ही नहीं, स्कूल दे विच एक बहुत ही सोहनी एजुकेशन पार्क आ, जिस दे विच वक्ख वक्ख विषयां नाल संबंधित विद्यार्थियों के सिलेबस अनुसार सीखन समगरी लिखी हुई आ, कि विद्यार्थी जदों भी क्लास के कमरे चो बाहर निकलन तो कुछ ना कुछ ज्ञान जरूर प्राप्त कर सकन। भैन जी, हां जी, नहीं सीटा लिमिट नहीं होंदिया, पर साडे स्कूल दी जिहड़ी आ लाके पिंड इलाके दे विच प्रशंसा बहुत आ, कि इस स्कूल दे बच्चे पढ़ाई च भी मोहरी आ ते खेडां विच भी मोहरी आ। रिजल्ट साडे स्कूल दे हमेशा ही जिहड़े आ चंगे आउंदे आ, इत्थों तक कि पिछले 3-4 सालां तों ते 100% आ रहे आ, बच्चे मैरिट च आ रहे आ साडे। टीचर जेड़े आ बहुत ही उच्च योग्यता प्राप्त तजर्बेकार मेहनती आ, उन्हां दा ही सिक्का ए आ कि जिस दी बदौलत साडे स्कूल दे जेड़े आ चंगे नंबर लै रहे आ। पढ़ाई दे नाल नाल साडे स्कूल विच विद्यार्थियों नूं खेडां भी कराईआं जांदीआं आ। तुहानूं हांजी हांजी भैन जी, तुहानूं उस संबंधी कोई मुश्किल नहीं आएगी, हुण सरकार ने सारे स्कूलों में इंग्लिश मीडियम की सहूलत प्रदान की हुई है, तुसी अपने बच्चे नू पाके तो देखो सरकारी स्कूल में, इतों तक कि इंग्लिश का उन्होंने झिझक दूर करने के लिए सरकार ने हर एक स्कूल में इंग्लिश बूस्टर क्लब बनाए हुए हैं, जिस विच बच्चे अपनी जिहड़ी वीडियो रिकॉर्डिंग करके पाउंदी आ ते फराटेदार इंग्लिश बोलते हैं। स्कूल दे विच जेड़ियां मैं तुहानू अग्गे विच होर वादा करदा कि स्कूल दे विच जेड़ियां ग्राउंड्स आ, बैडमिंटन ग्राउंड, वॉलीबॉल ग्राउंड, फुटबॉल, हॉकी, सॉफ्टबॉल, बेसबॉल सारियां बड़ियां चंगे तरीके दे नाल बनाईआं होईआं आ। हां जी, ओहदे लई भी सरकार ने सरकारी स्कूलां दे विच स्पेशल पीरियड रखे होए आ, जिहदे विच आईलेट्स दी कोचिंग दित्ती जांदी आ, कि बच्चे जेहड़े आ वाधू जिहड़ियां अकैडमियां दे विच फीसां ना दे के सरकारी स्कूलां विच ही ओह ज्ञान जेहड़ा आ प्राप्त कर लैण। इस तों इलावा मैं तुहाडे ज्ञान दे विच होर वादा करदा जिस तरह के तुहानू पता ही आ कि अजकल बच्चे नैतिक कदरां कीमतां घटदियां जा रहियां, कि बच्चे जेहड़े अपने मापिआं दा सतिकार नहीं करदे, अध्यापकां दा सतिकार नहीं करदे, माड़ी संगत च बैठ के नशिआं दे दल दे विच फसे जा रहे आ, उस संबंधी भी सरकार ने एक उपराला कीता आ कि पहली तो बारहवीं तक एक स्वागत जिंदगी दा विशा ऐड कीता आ। ਉਹ ਵਿਸ਼ਾ ਨੂੰ ਅਸੀਂ ਵੈਲਕਮ ਲਾਈਫ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਆ ਕਿ ਆਪਣੇ ਮਾਪਿਆਂ ਦਾ ਸਤਿਕਾਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨਾ ਆ, ਅਧਿਆਪਕਾਂ ਦਾ ਸਤਿਕਾਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨਾ ਆ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਣੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਬੇਸਿਕ ਕੁਆਲਿਟੀਜ਼ ਆ, ਸਹਿਣਸ਼ੀਲਤਾ, ਇਮਾਨਦਾਰੀ, ਨਿਮਰਤਾ, ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਧਾਰਨ ਕਰਨੀਆਂ ਆ, ਤੇ ਇਹ ਤੋਂ ਇਹਨਾਂ ਬੁਰਾਈਆਂ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਚੰਗੇ ਜਿਹੜੇ ਨਾਗਰਿਕ ਬਣਨਾ ਆ, ਚੰਗੇ ਨਾਗਰਿਕ ਬਣ ਗਏ ਤੇ ਤਾਂ ਹੀ ਜਿਹੜਾ ਵਿਦਿਆਰਥੀ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਕਾਮਯਾਬ ਹੋਏਗਾ।
हां जी भैन जी तुसी जरूर आओ ते अपने बच्चियां नू अपने लागे बन्ने जेड़े भी जिन्ना नू नहीं सरकारी सहूलतां बारे ज्ञान उन्हां नू भी ज्ञान दाओ ते उन्हां नू लैके सरकारी स्कूल विच दाखला कराओ। असी सरकारी सीनियर सैकेंडरी स्कूल दा स्टाफ सारिआं दा बहुत बहुत धन्नवाद करदे आ कि सरकारी स्कूल बेहतर स्कूल आज ही अपने बच्चे दा सरकारी स्कूल विच दाखला कराओ ते अपने बच्चे दा भविष्य उज्जवल बनाओ। धन्यवाद।